कतरा लोग गाना सुन ले रहे एक गीत में बोलाई क्यों ना लोग खाती गाने हर की अखियां में तो नजारा न होई अरविंद भैया गोल्डन भैया तनी आ जाइए एक बार भाई खाती भैया खाती बोलो भैया आप आ जाइए एक मिनट खाली रोला खाती लोग खाती बात यार यादी पवित्र रिश्ता बा माई बेटा दादा नाती केहू एक दूसरे के साथ यादी निभा सकला रोला लोग खाती कहे अरे की अखियां में तो नजारा न होई कि